हुआ। अभी डिजिटली जे छै, जेना गाना बनाना अंगिका के, जेना फिल्मों में आबै छै गाना, जेना आजकल भोजपुरी के बने लगले गाना, हो कम छै, लोग वीडियो बना के ढोलक हारमोनियम पर बना के डाले छै। यहाँ भी कुछ एक लड़का रहे अंग प्रदेश में, वो काबिलियत के तऽ कमी नहीं छै, आ ओहो खास करी के ई राजधानी में तऽ कमी नहीं छै, भागलपुर में नहीं छै। यहाँ यहाँ के दू ठो लड़का मित्रे रहे, एक ठो एसबीआर शुभम आ एक ठो प्रियांशु। तो वो सब यही काम करे रहे पहले। तो यहाँ काम करे रहे तो वहाँ सब रहे, अंगिका से प्रेम रहे, यहाँ करो रहते तो अंगिका से प्रेम रहते, लेकिन यहाँ करो लोग सब उदासीन, बड़ी उदासीन। तो है वास्ते वह जे छै अपनो टैलेंट जे छै वहाँ भोजपुरी में दे देलकै। आइ पवन सिंह के, खेसारी लाल के, वहाँ सब गाना सब सबके गाना जे बनै छै, गाना गाना बनै छै, लड़का म्यूजिक लेकिन के लागे छै कि भागलपुर का टैलेंट अब इस्तेमाल हो रहलो छै कहीं और। यहाँ रो लोग ओकरा तवज्जो नहि देलकै, या फिर अभियो होइ छै कुछो कि जेना लिखै तऽ सब ने छै। अमरिंदर सर राजा भेलै, सिद्धांत सर राजा भेलै, अहिना जे लिखै वाला राजकुमार सब छेबे करै, लेकिन सब ने लिखै छै। लेकिन लिखलाके बाद ढेरिक देखला कि ठीक छै, हमे जे लिखलियै सही भए गेलै, ई तऽ जरूरी तऽ नहि छै कि अपने जे लिखलियै ओ सही भए गेलै। तऽ वहिनो जे अंगिका भेलै भाषा, और भाषाके वएह सही करऽ पारे, वएह सही बताबऽ पारे जे भाषाविद छै, जे भाषाके प्रोफेसर छै, जे भाषाके शिक्षक छै, वएह ने बताबऽ पारे कि ई सही छौ, ई गलत छौ। अपने मनसँ बुझि लेबो कि ई सही छै, ई गलत छै, किताबो छपा लै छै, सब बात सही छै। तऽ लेखनीके तऽ कमी छै अंगिकामे कि कुछ ही लोगके लिखलो अच्छा लगै छै, आ लिखलो अगर अच्छा लगै छै तऽ धुनो बेजोड़ बनि जाइ छै तुरंत। लिखलो बढ़िया छै, धुन बने में कोई देरी नहीं। संगीत के तुरंत दृष्टि, बनि छंद के गेलो। दृष्टि से। संगीत के दृष्टि से। लेकिन छंद नहीं टूटी जेतै होतै तऽ। अपने सरस्वती भेज देतौ। तऽ हौ चीज जे छै, है लेखनी के यहाँ पर कमी छै, और लिखै छै सब ने, लेकिन करेक्शन जे छै होना चाहिए कि एक बुद्धिजीवी वर्ग के पास आबि कऽ हमने सर लगा कि ये ठीक छै, ई ठीक छै, सही छै, गलत छै, अपनो जे छै ईगो बाहर में राखी कऽ मैत्री भाव से एक साथ आबि कऽ कि ई सही छौ नहीं तऽ गलत छौ तऽ सही करी दो, कोई दिक्कत नहीं छै। की दिक्कत छै?